जनता खुश भी आ, जनता कहतिया कि जो राम को लाया है मैं उसको लाऊंगा। उत्तर प्रदेश में फिर से भगवा फहराई है भइल बा, लेकिन जौन भर्ती भइल बा वो पारदर्शी भइल बा। पहले अपना कुशीनगर जनपद में आर्मी के क्षेत्र में चाहे थी पुलिस वाला में कितना लगभग अपना देखिए कुशीनगर क्षेत्र में कम से कम 400 लोग के कुशीनगर जिला में पुलिस में भर्ती। पहले हम जितना योजना आयल बा वो मुसलमान लोग भी लाभ पौले बा। अब वो लोग की जिम्मेवारी बा कि वो सरकार के वोट दी कि ना दी, वो सबसे अंतिम जिला। लेकिन ये जिला में किसान के सम्मान निधि मिलल बा, दोनों बेरा 2 बार चाउर गेहूं मिलता। जनता कहतिया कि हमनी के नमक हरामी ना करे। बाजार में माल ज्यादा आवेला तो सस्ता हो जाला, माल कम आवेला तो महंगा हो जाला। एकरा के अर्थशास्त्र में कहल जाला डिमांड एंड सप्लाई का नियम। नमस्कार, हम मानी दिलीप दीवाना, युवा कबीर हुआ देख रहल बानी भोजपुरिया माटी के लाल 33 कुशीनगर विधानसभा क्षेत्र में। और हमारा साथ बानी जनपद कुशीनगर के भाजपा से जिला अध्यक्ष प्रेमचंद्र मिश्रा जी। यहाँ से तमाम बातचीत हुई। सबसे पहले हमारा चैनल राहुल स्वागत बा। चलिए भाई, आपका भी स्वागत है और आप सब लोगों का स्वागत है। सवाल ही रही कि कितना चैलेंज रही अभी के विधानसभा चुनाव में, कितना भाजपा के सीट आ सकता है उत्तर प्रदेश में? देखिए, उत्तर प्रदेश के बाद तो हमारे बड़का नेता बोलते बाड़े कि 300 से ज्यादा सीट भाजपा पाई। लेकिन हम आपसे रउआ से बतावे के चाहतानी कि कुशीनगर में 7 सीट में 7 सीट भाजपा जीते जाता। अच्छा, भाजपा सरकार में कौन काम भइल बा युवा के रोजगार? अरे भाई, भाजपा के सरकार में कौन काम नइखे भइली पूछी। जैसे आर्मी की भर्ती नहीं हुई कोई साल से, पुलिस की भर्ती नहीं निकला। ऐसा नहीं है, पुलिस की भी भर्ती हुई है भइल बा, लेकिन जौन भर्ती भइल बा वो पारदर्शी भइल बा। पहले अपना कुशीनगर जनपद में आर्मी के क्षेत्र में चाहे थी पुलिस वाला में कितना लगभग अपना देखिए कुशीनगर क्षेत्र में कम से कम 400 लोग के कुशीनगर जिला में पुलिस में भर्ती भइल बा। रउआ से हम बतावे के चाहतानी, हमारे वो शिष्य बा डुमरिया में मुस्लिम है तो मुस्लिम हो तो ओकर पुलिस में भर्ती भइल बा। आजमगढ़ में ओकर पोस्टिंग भी हो गइल बा। ओकरा घरे एक दिन हम गई रहनी, मुस्लिम है सब। उसके माता से कहनी कि तेरा बाबू के नौकरी हो गइल, तो कहली हाँ हमरा बाबू के नौकरी हो गइल। हम कहनी पैसो देलू है तो ना, एकरा पहले तो कई जगह पैसा दनी लेके भाग गइले सन। ई पहला सरकार बा मोदी जी के कि बिना पैसा के नौकरी दिहले बा। तो ये सरकार के पहचान बा कि बिना पैसा के नौकरी दिहल। एकरा लोग तबाह हो जात रहो, लोग खुश बा कि हमनी के नौकरी जौन मिलता तो बिना पैसा के मिलता। अच्छा, लास्ट में चैनल के माध्यम से रहुआ एगो जिला अध्यक्ष बनी भाजपा के, लास्ट में चैनल के माध्यम से जनता से क्या करे जिला कुशीनगर के समस्त जनता से? देखी बाबू, ऐसन बा कि कुशीनगर जिला ऐसन जिला है, ये पूर्वी उत्तर प्रदेश के सबसे अंतिम जिला। लेकिन ये जिला में किसान के सम्मान निधि मिलल बा, दोनों बेरा 2 बार चाउर गेहूं मिलता। जनता कहतिया कि हमनी के नमक हरामी ना करे जा, जौन सरकार हमनी के काम कैले बा वही सरकार के वोट देव जा। 6 जगह हमरा प्रत्याशी जन कमल के फूल बा वही पर वोट देव जा, खड्डा में थरिया पर वोट देव जा। हम अपना कुशीनगर के जनता के आभारी बानी कि जौन ये खैले बा उगावता। लेकिन पिछला सरकार जौन बा इतना लूटले रहलो, इतना तबाह कैले रहलो कि लोग परेशान रहलो। ये सरकार में लोग राहत पौले बा, भाजपा के प्रत्याशी के जितावता। विपक्ष के लोग कहता कि खाली बस चुनाव में मुद्दा रहता मस्जिद और मंदिर। ना देखी बाबू बताओ तानी, मंदिर और मस्जिद कौनो मुद्दा नहीं है। ये तो विपक्ष के मुद्दा बा। हमार सरकार नारा दहलस कि सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास और सबका प्रयास। अच्छा, हम मुसलमान लोग के भी पहले हम जितना योजना आयल बा वो मुसलमान लोग भी लाभ पौले बा। अब वो लोग की जिम्मेवारी बा कि वो सरकार के वोट दी कि ना दी, वो लोग के विषय बा। अच्छा, अपना कुशीनगर में लगभग कितना आवास मिल चुकल बाड़ी सर? अब कुशीनगर में तो स्पष्ट आंकड़ा हमरा नहीं याद, लेकिन हमके लगता कि 2 लाख से ज्यादा आवास कुशीनगर में मिल चुकल बा। एकदम पवित्रता से मिलल बा।
कहीं थोड़ा बहुत दिक्कत भइल बा तो अगर वही जांच भइल बा तो ओइ पर कार्रवाई होता। अच्छा, दोबारा यदि भाजपा के सरकार बनता तो महंगाई कम होई कि फिर से बढ़ी? देखा बाबू, महंगाई के सवाल जहाँ तक बा, जब बाजार में माल ज्यादा आवेला तो सस्ता हो जाला, माल कम आवेला तो महंगा हो जाला। एकरा के अर्थशास्त्र में कहल जाला डिमांड एंड सप्लाई का नियम। तो महंगाई कुछ नहीं है, जब हर चीज के रेट बढ़ता तो महंगाई बढ़बे करी। थोड़ा बगल वाला विदेश देश में नेपाल में पेट्रोल 70 रुपए बा, अपना यहाँ 99 रुपए। देखा बाबू, पेट्रोल के जहाँ तक बात बा, पेट्रोल के नीति बा, विदेश से हमारा लगाव है। विदेश की नीति है कि विदेश में जितना पेट्रोल का दाम बढ़ेगा कच्चा पेट्रोल के, उतना भारतों में बढ़ी। वो नीति के आधार पर दाम घटेला बढ़ेला। लेकिन एगो बात बताए तनी, जनता खुश भी आ, जनता कहती आ कि जो राम को लाया है मैं उसको लाऊंगा, और उत्तर प्रदेश में फिर से भगवा फहराऊंगा। तो ये संकल्प है। और आप तो घूम रहे हैं बाबू कुशीनगर में, आप तो देख रहे हैं, आप लोग बार बार मुद्दा रोजगार के दे रहे हैं। जनता ने रोजगार को खारिज कर दिया है। जनता कह दिया जे जौन लायक बा उतना नौकरी पावता, जे लायक नहीं खे वो नौकरी नहीं खे पावत। यह अंतर बा कि ये राज्य में नौकरी बिकात नहीं खे, सपा बसपा के राज में नौकरी बिकात रहल। एकरा से बढ़िया राज का चाही। जनता खुश भी है। हमारा जिला के 7 से 7 सीट पर हमार प्रत्याशी जीतत आ रहे। उत्तर प्रदेश में सरकार बनी, मोदी जी के हाथ मजबूत हुई। 2024 में पुनः केंद्र में भाजपा के सरकार बनी। पूरा देश में जयकार हो रहा बा, उत्तर प्रदेश आगे बढ़ रहा।